म्हारे प्यारे चाचा श्री के साथ गए आज हम शॉपिंग करण और सुबह उठे थे तो भाई आज सवेरे बारिश होंदी पाई। तो रविवार का दिन था, मेरे तो दुख उठ गया। मखा बचपन में डेली बाट देख्या करदे कि बारिश आओगी, लेकिन बारिश कदे नहीं आया करदी टेम से। आज भी बालकां का कितना दुख होया होगा कि रविवार ने तड़के तड़के बारिश होण लाग रही है। हफ्ते के किसे और दिन हो जा रे, एक छुट्टी तो लाग जा रे भगवान जी। बारिश के साथ बढ़िया सा मौसम और उसका गैल तड़कती भड़कती चाय, इसते ऊपर तो भाई राम का नाम है। सबने अपनी अपनी चाय एंजॉय करी। चाचा श्री ने नहाया धोई कर ली थी और उसके बाद ले लिए अपने राम के नाम। मोहित और पुच्ची कर रहे थे थोड़ा सा रेस्ट सोफे पे बैठ के, और पुच्ची ने भी पूरा कसिया है चाचा गैल। जब भी चाचा राम के नाम लेण लागेगा, जाके कोई मुंह चाटेगा, कोई किम्मे कुरचणी करेगा। ठंडा मौसम हो रहा था तो हमारे प्यारे चाचा श्री ने डिमांड करी कि आज तो आलू के पराठे खावांगे। चाची ने भी आलू का मसाला तैयार कर दिया था और उसके बाद घड़ दिए हैं कसूते स्वाद आलू के पराठे। इनके साथ में था टिंडी घी, लाल मिर्चा की तड़का वाली चटनी। भाई घणी स्वाद लागे। किस किस ने खा राखी है, कमेंट करके जरूर बताइयो। मोहित ने ताती चीजां ते थोड़ी घणी एलर्जी होया करे, क्योंकि ये गर्रागर कोन खाई जांदी तावली तावली, इनमें फिर बाट देखणी पड़े, इसलिए इसने अदला बदली करी चाचा गैल, शीला पराठा लिया अपना। नमन इबे उठ्या था भाई, बोला मैं तो पहले दूध पीऊंगा, दूध हो रहा था खत्म, इसलिए पहले जाके दूध की थैली ले आवे है। खाणा पीणा हमारा हो गया था और माता जी आ रही हैं। माता जी, चाचा और मैं कट्ठे होए पाछे तो हमने कॉमेडी रील बनाणी ही बनाणी। पुच्ची हमारा आड़े समुंदर के किनारे लेट के समुंदर के बढ़िया से नजारे ले रहा था। इतनी देर में चाची और नमन भी आ जा हैं। हमारी जो बाहर वाली रील थी, जो आउटडोर में बनाणी थी, वो पूरी होगी थी। घणी देर काम कर लिया था, थोड़ी थोड़ी भूख महसूस होण लागी थी। भीतर गए तो आमां की खुशबू दिमाग में चढ़ गई। चाचा भी पांच सात प्लेट में धर ल्याया और बोला, बेटा छांट ले जो तने बढ़िया लागे। हमने खाए अपने अपने आम और चाची और नमन ने इब करया है भोजन। बाहर भाई बिजली आले आ रहे थे, क्योंकि हमारे घर की लाइट जा रही थी, बाकी सारे ग्लोबल स्पेस में लाइट थी। चाचा ने पहले भी ये भाई बुलाए थे, 5 मिनट में ठीक कर गए थे। ये आज फेर ते बुला लिए। नमन का बेचारे का बेचैनी हो रही थी कि डैडी अपने अपने घर लाइट नहीं है। इसके बाद भाई मन्ने एक सूट की रील बनानी थी। यो सूट मैंने मंगवाया श्री कलेक्शन पर ते, जिनकी कैथल में शॉप है। वीडियो बना के भीतर आए थे भाई, कसूती गर्मी हो रही थी बाहर। बारिश के बाद जो ह्यूमिडिटी वाली गर्मी हो जाया करे, वा भी बर्दाश्त ते बाहर हो जाए। फ्रिज में खोल के देख्या तो कस्टर्ड म्हारा जम गया था, जमा आइसक्रीम जम रही थी इसकी। थोड़ा थोड़ा चाची ने यो चम्मच ते फोड़ दिया, थोड़ा लिक्विड फॉर्म में होण खातर, क्योंकि लिक्विड में टेस्ट आवे है इसका। सारयां ने कस्टर्ड एंजॉय करया है। पुच्ची सो गया दादी के गोड्यां में। और भाई देखो तीज लिकड़ आई है, सामण आण आला है और सामण में पहली कसूती तीज लिकड़या करदी, इब तो एक आधी देखण ने मिले है। चाचा ने और मन्ने एक आधी रील और बनानी थी, वो बना ली। पुच्ची सारे पैर गंदे करे है बाहर। पहली तो इसके पैर पूंजे हैं, क्योंकि वो भाज के सोफे पे बैठा करे। पुच्ची तो अपने चारूं पां पूंजवा के भाज के आके चढ़ गया है सोफे पे। मखा बेरा ए था, सारे सोफे गंदे करे। चाची के गैल एक आधा कॉन्सेप्ट रह रहा था रील वाला, वो पूरा कर लिया और इब प्लान बना हमारा शॉपिंग करण जाण का। लेकिन चाची दूध गरम करण लाग रही थी, बीच में गैस बंद हो गया। फिर देख्या कि सिलेंडर खाली हो लिया। स्टोर में सिलेंडर धरया था, चाचा और नमन चाल पड़े। और भाई स्टोर में भी इतना सौदा हो है, इसमें तो कुछ काढ़ना महाभारत के बराबर है। सिलेंडर आड़े तो काढ़ के ल्याए। नमन ने अपने लांबे लांबे हाथां की ताकत दिखाई है, सिलेंडर ने एकला ए ठा लिया। चाचा ने कर दिया यो आड़े किचन में सेट। हमारी प्यारी दादी बैठी बैठी इंस्ट्रक्शन देण लाग रही थी कि दाऊ बंद करके जाइयो, कदे बाजार में जाण के चक्कर में इसने खुला ए छोड़ जाओ। चाचा ने भी दोबारा रीचेक कर लिया। चाचा अपने काम के लागे रहे थे, पुच्ची भी थोड़ी सी चेकिंग करण आया है, के करण लाग रहे हैं। इसका पट्टा घाल राख्या था कि यो के बेरा रोटी खाए ले। वैसे इसने आज मार्केट कोन लेके जावां, घर ने छोड़ के जावांगे। धरती पे जो सबते तीखी मिर्च वाली चॉकलेट है ना, वा ल्या राखी थी आज। और मन्ने तो छोटी सी खा के देखी, इमोशन कंट्रोल करे मन्ने, मखा मन्ने तो खाए ली, एक बार मोहित ने खुआ दे। मोहित ने तो भाई एज यूजुअल बड़ा सा पीस तोड़या और साबत मुंह में टेक लिया। इसका ध्यान था फोन में, उसका टेस्ट आंदी है तो आंख्यां में परल परल आंसू पड़े। मुंह में तो उल्टी काढ़ी इसने, लेकिन जो या चॉकलेट थी वो अपना असर दिखा चुकी थी। और भयानक चॉकलेट है भैया, किस किस ने खा राखी है कमेंट करके बताइयो। मोहित का मुंह तो जमा टमाटर की ढाल लाल हो गया था, बोला छाती ती जलन होगी मेरे, जल्दी पानी मीठा किमे तो दो मन्ने। पानी ते या जलन कड़े मिटण वाली थी, मैं तो बूरा की पूरी पीपी ठा के ल्याई इसके धोरे, मखा इसके गले मार ले तावला तावला। यो तो कसूता तकड़ा प्रैंक हो गया मोहित पै आज, और वो भी बिना जाने, जाण करके थोड़ी करया था यो। मन्ने तो मुंह में टेकी और मैं सोच लिया मोहित ने भी खुआ के दिखा दूं एक बार। हमारे तो न्यू ए नहीं समझ में आ रही या चॉकलेट बनाई क्यां खातर थी, मेरे ख्याल तो या प्रैंक करण खातर ए बनाई होगी। आधे घंटे तक मोहित के आंसू ए नहीं रुके और छाती तक जलन रही है। यो प्रैंक आज पाछा हम तो करां कोनी, तम भी ना करियो भाई किसे के ऊपर। हमारी प्यारी दादी का टाइम हो गया था शीत सुधा पीण का, और चाचा ने बना दिया दादी खातर शरबत, जमा ठंडा ठंडा कूल कूल, और दादी ती दे दिया है। माता श्री ने तो अपना शेक पींदी ए दोबारा ते केले ठा लिए हैं। बोली, छोरी मन्ने तो भूख लाग रही है, पहली केले खा लूं। और साबत केला छोल के कौन खाया करे? मखा माँ, या तो जींद कैथल आल्यां पर कहावत बन रही है, तने वा ए कर दी। हम सारे तैयार होके चाल पड़े थे मार्केट। जैकेट खातर। पूची ने पूरे पंजे गड़ाए हैं कि मैं चालूंगा गल्ले, लेकिन इसने भीतर छोड़ के आए। यो परेशान हो जाए, हमने भी परेशान करे सारे रास्ते। माता जी ती छोड़ दिया नानी के पास और फिर आगे चाल पड़े भाई। फाटक बंद पाई और फिर हम इसी गलियां में खू गए कि इन तै लिकड़ना ए महाभारत था। एक और फाटक पाई हिसार में, इसी फाटक पहली देखी जो कदे खुलदी ए कोनी। आड़े एक बाजार सा है, इसका नाम तो मन्ने बेरा कोनी, इसमें पहुंच जावां, लेकिन संडे के कारण आड़े मोस्टली दुकान बंद पावे है। एक भाई की दुकान खुली पावे, उसमें जाके देखूं कुछ कपड़े, लेकिन जिसे माइंड में मैं सोच की जा रही थी उस टाइप तै कपड़े हमने समझ नहीं आए। आगे चाल पड़ां हां दूसरी साइड, गाड़ी लगा दी है पार्किंग में और चाचा कहण लाग रहे हैं, "बेटा, आज तो शॉपिंग पक्का करणी ए करणी है।" हम सारे भीतर बड़ जावां, बहुत सारे प्यारे प्यारे फॉलोवर हमने एंट्री पे ही मिल जाए आड़े। नीचे तो एथनिक का सेक्शन था, इसलिए हम ऊपर चले जावां। चारूं जने, मोहित, चाचा, मैं और चाची, ऊपर जाके कपड़े देखणे शुरू कर दिए। हमने एक कुर्सी पे धरने शुरू करे ये कपड़े और ठाडी भर दिया। मखा इकट्ठे जाऊंगी ट्राई करण खातर या कुर्सी ए भीतर ले जाऊं मैं ट्रायल रूम में। कपड़े ट्राई करने शुरू करे तो भाई ताम भी बताइयो इनमें तै तामने कौन सी ड्रेस बढ़िया लागी। बहुत सारे कपड़े ट्राई करे मन्ने और बीच बीच में हमारे प्यारे फॉलोवर हमने फेटण लाग रहे थे आड़े। कुछ कपड़े तो मेरे पसंद कोनी आए, कुछ चाचा होर नाट दिए, कोई चाची नाट दिया। घणे जने जाओ जब यो भी तो रासा हो जाए ने। सबकी पसंद और सबकी हामी एक चीज पे करवाणा, यो भी कसूता ए काम था। लास्ट में भाई मन्ने आधा पौने घंटे कपड़े ट्राई करे और आड़े तो दो चार चीज म्हारे पसंद आई। आड़े तो हमने बिलिंग कराई और फिर आगे चाल पड़े। हमारे प्यारे चाचा श्री तो कोई फॉलोवर मिल गए थे, उनके साथ चले गए, तो मैं, चाची और मोहित चले जावां अगले शोरूम में। उड़ै जांदे मोहित ट्राई करे ये फूलां वाली शर्ट, जिनमें पूरी गोवा वाली फीलिंग आवै थी। मखा मोहित, ये शर्ट ले ली तो देख लिए, आपां गोवा जरूर चालांगे। फाइनली आड़े तो हमने दो तीन चीज पसंद आई, मोहित ने करा दी आड़े बिलिंग और उसके बाद हम चाल पड़े आगे। बाहर लिकड़े थे और ये छोटे छोटे बच्चे मिल गए, गुब्बारे बेचण लाग रहे थे। चाचा बोले, "हमारा कोई बालक तो कोनी," लेकिन इस भाई ने पूरी रिक्वेस्ट करी, हमारे प्यारे चाचा श्री ने इस पर चार गुब्बारे खरीद लिए। कई बार होगी थी शॉपिंग करदी हांडदी आणी, पेट में जमा चूहे कूदण लागे थे, तो डिसाइड कर लिया कि खा के ए चालांगे खाणा। पहुंच जावां मोहित की फेवरेट जगह चूरमा खाण खातर। चूरमा मोहित का जमा कसूता फेवरेट है भाई, चाहे कोई ए खुआ दो, सूता ठा के खुआ दो, सूता ठाणा हो तो भी न्यू कह दो, "मोहित, चूरमा बन रहा है।" हमने अपनी सिंपल दाल रोटी और कढ़ी की प्लेट ऑर्डर कर ली थी, साथ में मोहित का एक प्लेट चूरमा था। चूरमा मोहित जमा मगन होके खावे है अपना चूरमा एंजॉय, और हमने करे अपना खाणा एंजॉय। उसके बाद चाल पड़े घर कानी। दादी का भी फोन आ लिया था, "घणी ए बार हो ली, आ जाओ, इब तो बड़ ल्यो घर ने।" घर ने पहुंचां तो भाई दादी तो बाहर ही बैठी पाई और भीतर पहुंचे तो पूची एकला बैठा था और इसने कसूता बिघन करया है, कसूता छो मारा था। कई बार सारे जने धमकाए हां नंबर लगा लगा की। तो जी जयराम जी की, व्लॉग ने शेयर जरूर करियो, बड़ी